आज के ब्लॉग की शुरुआत बुआ जी के साथ। राम राम जी सारयां नै। कल जो भी शॉपिंग करके ल्याए थे वो सामान, पहला तो बच्चां नै अपने खिलौने देखे और फिर जो इन्नै जरूरत का सामान मेरे पै मंगवा रख्या था, फिर मन्नै इनतै वो दिखाया एक एक करके नै। लेकिन एक एक करके काढूं थी तो इसी का समाई कोनी होई, इन्नै बोल्या, "माँ, सारा ही रिता ले", तो मन्नै एकदम सारा ही रिता दिया। और फिर मन्नै इनतै दिखाए, इनकी कुछ स्कूल की ड्रेस थी और पिलसन, रबड़, शार्पनर, पेन, सब कुछ लेकर आणा था, सारा सौदा खत्म हो रहा था। और फिर ले गया इसी अपनी वर्दी चेक करण, "माँ भाई, पहर के देख ले, नहीं तो बाद में फिर बदलाई जाओगी अगर सही नहीं आई तो।" और फिर इनका चेकिंग करया पीछे फिर मन्नै यो सारा सामान धर दिया था ठा के। वर्दी तो वापिस से तह करके ना बैग में घाल दी थी, माँ पहरेंगे जो काढ लूंगी, तो एक पासे धर दी क्योंकि और भी काम का टाइम हो रहा था। और फिर पेन पिलसन सारा सौदा ठा के ना मन्नै भीतर रख दिया। और फिर जो इस सामान में तै कचरा निकला था, पॉलीथीन पन्ने जो भी थे, वह मन्नै सारे ठा के चूल्हा धोरै धर दिए। और फिर मन्नै कपड़े चेंज करके ना बना ली थी एक एक कप चाय, मखा चाय पी लें जमा हरकत हो रही है। और फिर बारिश का थोड़ा थोड़ा मौसम बना था, तो इनने भी अपना रेनकोट तैयार कर लिया था, तह करके ना वापस बैग में घाल लिया था, बोल्या होएगी तो फिर पैर धो लूंगा। और फिर मन्नै इनतै थोड़ा कुछ खाण का दे के ना और गैल चाय दे दी थी, मखा ले चाय भी पी लियो और खा भी लियो और फिर चले जाइयो। और फिर अगला दिन बच्चां नै देख्या, सवेरे उठ के अपनी वर्दी पहर के ना बहुत खुश हो रहे थे, नई वर्दी डाल के ना। तो ये तो चल पड़े थे स्कूल में तैयार हो के ना, और मैं भी अपना काम लग गई थी। पहला तो मन्नै सारे बर्तन साफ करे फटाफट तै, बर्तन साफ हो गए थे, पर भी लास्ट में धो के ना, और फिर मन्नै राई भी धो दी थी। गर्मी में भी थोड़ी चिपड़ी सी हो जाए है, तो फिर मन्नै मखा आज तो इसनै भी सर्फ गैल धो दे। अच्छी तरह तै सर्फ गैल रगड़ के और फिर मन्नै इसके टूंटी चला दी थी ऊपर, और फिर मन्नै लगाया पोचा। पोचा लगाया के ना, और पहला रसोई में लगाया और फिर मिनी कूलर लगा दिया था, मखा रसोई का पोचा जल्दी सूख जाएगा। और फिर मन्नै भीतर को भी सारा को लगाया, सारा को भीतर को लगाया के आगी थी बरंडा की बारी। बरंडा में पोचा लगाया के हटी थी, इतनी हाण में आकाश भी आ गया। तो आकाश तै सिर पुचकार करना और फिर मन्नै थोड़ा फोन की सेटिंग करवाई मीरा की, और फिर इतनी हाण में बुआ भी आगी थी। फिर मन्नै पता चल गया बुआ आएगी, तो फिर मैं भी बुआ लोए पहुंच गई थी। और फिर मन्नै जाकर बुआ तै पहला राजी खुशी पूछी, राजी खुशी पूछ कर बोले बतलाए थोड़ी देर। बुआ गोडा नुआण आई थी पड़ोस में, तो फिर गोडा नुआण आवे जब तो थोड़ी देर रहे हैं। और फिर इतनी हाण में मेरे ससुर जी भी आ गए थे, फिर ये दोनों बहन भाई भी लग गए थे बतलाण, राजी खुशी पूछ ली थी। और फिर बुआ थोड़ी ये चल पड़ी, तो माम बुआ तो कहण लगी, "तो आई हुई रह जे, जावे ना।" तो बुआ कहण लगी, "इब कोनी आऊँ, फेर आऊंगी, गैम आए होए कोनी, गोडा नुआण आए होए कोनी रहा करते।" और म्हारे गैल मजाक लगी करण कि तामनै कदे न कदे मैं सरप्राइज देऊंगी, आके बिना ही बताए आऊंगी। तो बुआ का सरप्राइज पर मन्नै भी घणी हंसी आई, मखा बुआ दे दिए, सरप्राइज दे दिए, लेकिन रह जांदी तो बहुत अच्छा लगता। टाइम थोड़ा था तो बात खत्म कोनी हुई थी, बुआ जांदी जांदी भी बोलण लग रही थी। फिर मखा बुआ जाओ, बाट में खड़े। तो आज के ब्लॉग में इतना ही, मिलते हैं अगले ब्लॉग में। राम राम जी सारयां नै।